ओम श्री परमात्मने नमः श्रीमद्भगवद्गीता अथ पंचदशो अध्यायः श्री भगवानुवाच ऊर्धमूलमदशाखं अश्वत्थं प्राहुरव्ययं यस्तं वेदवी अदशोधं प्रशिता तस्य शाखा गुणप्रविद्धा विषयप्रवालाः अदश्यमूलां ननुतन्त न्यनुसन्ततानि कर्मानुबन्दिनि मनुष्यलोके न रूपमस्ये हततोपलभ्यते नान्तो न चादीन ना च सम्प्रच्छि प्रसिष्ठा अश्वत्थमेनं सुरीरुढमूलं दृढेन छित्वा ततः पतन्तत्परिमार्गितव्यै यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रविधिः प्रसिता पुराणि निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनिक्ताभिनिविक्तकामाः द्वन्द्वे विमुक्ता सुखदुःखसञ्जैर्गच्छन्त्य पदमप्ययन्तत् न तद् भाषयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामपरमं मम ममैवंशो जीवलोके जीवभूतशनातनः मनसष्ठानिन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कष्यति शरीरै यदवाप्नोति यच्चात्युक्मतिश्वरः गृहीतैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात् तो तैनक्सु स्पर्शने च रशनं गाणमेवच अधिष्ठाय मनस्सायं विषयानुपसेवते उत्क्रामंतं स्थितं वापि बुञ्जानं वा गुणावितं विवूडालानुपश्यन्ति पश्यन्ति जानतक्सुसः यतं तो योगिनस्य नम पश्यन्त्य आत्मन्य नैनं यतं तो प्यकितात्मानोऽनाहि नम पश्यन्त्य चेताश्च हि तो एनादित्यगतं ते जो जगद्वासायते तत्तेजो विद्धिमामकं गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौ सदिशर्वास् सोमो भुक्त्वा रसात्मकः अहं वैश्वानरो भुक्त्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणा समायुक्तः पचाम्यन्यै चतुर्विधं चा सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृतिज्ञानमपोहनै च वेदैष सर्वैरहमेव विद्यो वेदान्तकिद्वेदभिदेव चाहं द्वाभिमौ पुरुषौ लोके शरश्चाक्षर एव च शर शरवानी बुद्धानी उत्तरस्त शर उच्चते उत्तम कुरुसत्तन्या परमात्मे उत्तराहिता योलोकत्रयमा विष्या विवाद्य व्यायिश्वरा यस्मा शरमति तो हम अच्छरा दपिचो अतोस्मिलोके लोके पति प्रतिरथ ता पुरुषोत्तम यो मामेवमशमडो जानाति पुरुषोत्तमं स सर्वद्विजत् स सर्वद्वजति माम सर्वभावेन भारत इति गृह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया एतर्बुद्ध्वा बुद्धिमान् साकितकीर्तस्य भारत ॐ तस्य रिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाय योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः ॐ श्रीकृष्णात्मणमस्तु योगेशं सचिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापं वीर्यं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जय श्रीकृष्ण गुरुचरण निज मनु मुकुरु सुधारी वरनौ रघुवर विमल जसु जोदाय तनु जानिके सुमिरौ पवन कुमार बलबुधि विद्या देहुमोहि कलेस विकार जय हनुमान सागर जय कपि उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमतिके संगी कंचन बरन विराज सुबेसा कानन मण्डल कुञ्चित केसा हाथ वज्र औ ध्वजा विराजे कान्धे मूज जने साजे सङ्कर सुवन केसरी नन्दन तेज प्रताप महा महाजगवन्दन विद्यावान कुनीयति चातुर राम काज करिवे को आतुर प्रभु चरित्र सुनिवे को रसिया राम लखन सीतामनवसिया सूक्ष्मरूप धरि सियहि दिखावा विकटरूप रूप धरि लङ्क जरावा म रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुबीर हर शिवर लाए रघुपति की नी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत सम भाई सहस बदन तुम रोजस गावे अस कही श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनि सा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिख पाल ते कभी को विद कै सके कहाँ ते तुम उपकार सुग्री की नाराम मिलाय राज पद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर है सब जग जाना जुग सहस्र जो जन पर भानु ली ही मधुर पल जानू प्रभुमुत्रिका मेली मुखमानी जल दिलांग गए अचरज जनानी दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम दुआरे तुम रखवारे वो भूतना आज्ञा बिनु पैसारे सब सुखला है तुम्हारी सरना तुम तुम्हार रक्षक काहू को डरना आपन तेज संभारो आपे तीनों लोग हाँकते कांपे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे से रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा दिन के काज कल तुम साजा और मनो जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों जुग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम्हारा बारे, असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदार हो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जनम जनम के दुख बिसरावे अंत काल रघुबर पुर जाई जहाँ जन्म भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा बीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरु देव की नाई जो सतवार पाठ कर कोई झूठ ही बंदी महा सुख हो पढ़े पढे चलीसा, होय सिद्धिसाखी गौरीसा तुलसीदास सदा चेरा, की नाथर देम हडेरा। पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप। रामलखन सीता सहित हृदय भूप सियावर रामचन्द्र की जय पवन सुत हनुमान की जय उमापति महादेव की जय